জয় শ্রীরাম, জয় হনুমান। এই বজরংবন পাঠের কথা আমরা অনেকেই হয়তো শুনেছি। যারা শোনেননি বা এর সম্বন্ধে কিছু জানতে চান তারা জেনে নিন। হনুমানজি এই কলিযুগের সবচেয়ে জাগ্রত দেবতা, যিনি ভক্তদের অল্প ভক্তিতেই বা অল্প ডাকেই সাড়া দেন। এবং হনুমানজি যে অনেক রূপের মধ্যে অন্যতম রূপ হলো বজ্ররূপ। এই বজ্ররূপকে আরাধনার জন্য বজরংবনের পাঠ করা হয় এবং এর নামের মধ্যেই এর মাহাত্ম্য লুকিয়ে রয়েছে। যে কোনো মন্ত্র বা স্তোত্রের পেছনে যদি বাণ শব্দ আসে তাহলে বুঝে নিতে হবে এর এক আলাদা মাহাত্ম্য রয়েছে। আজকের ভিডিওতে বজরংবন আমরা 7 বার পাঠ করব এবং চরম বিপদে যদি পড়লে হনুমানজির এই বজ্রবাণ 7 বার শ্রবণ করবেন অথবা পাঠ করবেন। হনুমানজির আরাধনার সবচেয়ে জনপ্রিয় পাঠ হলো হনুমান চালিসা পাঠ এবং বলা হয় যারা নিয়মিত হনুমান চালিসা পাঠ করেন বিপদ তাদের ধারে কাছেও আসতে পারে না। যদি কোনো বড় বিপদ আসে তখনও 100 বার হনুমান চল্লিশা পাঠ করার নিধান রয়েছে। তাহলে এই বজরংবনের পাঠ কেন এবং এই পাঠ কি সবসময় করা একদমই কিন্তু উচিত নয়। যখনই আপনার কাছে বিপদ চারিদিক থেকে আপনাকে ঘিরে ফেলেছে, আপনি কোনো রকম রাস্তা খুঁজে পাচ্ছেন না বা উপায় খুঁজে পাচ্ছেন না, তখনই এই এই হনুমান বাণ পাঠ করা উচিত। এটি ব্রহ্মাস্ত্রের মতো কাজ করে যে কোনো বড় সমস্যার সমাধানে। এবং বাণ পাঠ করলে বুঝবেন যে হনুমানজিকে শ্রীরামজির দিব্যি দেওয়া হচ্ছে। একমাত্র ভয়ঙ্কর বিপদেই এই পাঠ করা উচিত। এবং কোন কোন পরিস্থিতিতে এই পাঠ করা উচিত বা পাঠ করবেন, যখন শত্রুর ভয় থাকবে তখন এটা পাঠ করবেন এবং আর্থিকভাবে চরম সংকটের সময় তখন এটা পাঠ করবেন। ব্যবসায় একদম ভরাডুবি তখন এটা পাঠ করবেন। নিজের বা বাড়ির কারুর মারণ রোগ হয়েছে তখন পাঠ করবেন এবং সন্তান প্রাপ্তির জন্য যখন সমস্ত জায়গাতে চেষ্টা করছেন কিন্তু কোনো রকম উপায় খুঁজে পাচ্ছেন না, হতাশ হয়ে পড়েছেন, তখন এটা পাঠ করবেন। আপনি অনেক বড় বিপদে রয়েছেন যা থেকে আপনাকে উদ্ধার প্রায় অসম্ভব, অথবা এমন কোনো ঘটনা যা ঘটলে বজরংবন এটা 7 বার শ্রবণ করবেন বা পাঠ করবেন। শ্রী বজরংবন দোহা। তো চলুন, জয় শ্রীরাম, জয় হনুমান। নিশ্চয় প্রেম প্রতীতি বিনয় করি সম্মান, তোহি কি কারজ সকল শুভ সিদ্ধ করই হনুমান। জয় हनुमंत संत हितकारी, सुनो लीजे प्रभु अरज हमारी। जन के काज विलंब न कीजे, आतुर दौड़ी महासुख दीजे। जय से कूदू कूदी सिंधु महिपारा, सुरसा बदौना पेठी बिस्तारा। आगे जाई लंकनी रोका, मरेहु लखो गुसोरा लौका। जय विभीषण को सुख दिनोहा, सीता निरखी परम पाद लीनोहा। बाघ उजारी सिंधु मो बोरा, अति आतुर जम कातर तोरा। अक्षय कुमारा मरि संहारा, लुम लपटो लंक को जारा। लह सम्मनो लंक जरि गायो, जय जय ध्वनि सुरपुर मो भयो। अब विलंब कही करण स्वामी, कृपा करोह उर अंतजामी। जय जय लखन प्राण के दाता, आतुर होयो दुख दुख करी निपाता। जय गिरिधर जय जय सुख सागर, सुरह सुमोह समरत भटनागर। ओम हनु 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 हनुमत हटीले, बरही मारु ब्रज की कीले। गदा बजलई बरही मारो, महाराज प्रभु दश उबारो। अंकर हंकर महाप्रभु धाव, ब्रज गदा होनु विलंब न लोभ। ओम हिं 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 हनुमत हनुमंत कपीसा, ओम हुं हुं
हुं हनु हरि उर सीसा। सत्य हुओ हरि शपथ पाइके राम दूत धरु मारु धाई। ओम हिं हिं हनुमंत कपीसा। ओम हुं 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 हनु और उड़सीसा। सत्य हुओ हरि शपथ पाइके राम दूत धरु मारु धाई के। जय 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 हनुमंत अगाधा दुख पाबत जनक ही अपराधा। पूजा जाप ताप निम आचारा नहीं जानत हो दासा तुम्हारा। वन उपवन मगो गिरि गिह माही तुम्हार बल हम डरपत नाही। पायो पर कर जोड़ी मनाबो यही अवसर अभकही गौराबो। जय अंजनी कुमार बलवंता शंकर सुवन धीर हनुमंता। बदन कराल कालो कुलु घालक राम सहाय सदा प्रतिपालक। भूत प्रेत पिशाच निशाचर अग्नि बेताल कालो मारी मारो। इन्हें मारू तही शपथ राम की रघुनाथ मर्यादा नाम की। जनक सुता हरिदास कहाबो ताकि शपथ विलंब न लाबो। जय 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 ध्वनि होतो आकाशा सुमिरत होत दुसह दुख नाशा। चरण शरण करी जोड़ी मानाबो यही अवसर अभकही गौराबो। उठू उठू चलू तही राम दुहाई पाय पर कर जड़ मनसानाय मनाय। चरण शरण करी जोड़ी मानाबो यही अवसर अबकही गौराबो। उठू उठू चलू तही राम दुहाई पाय पौड़ कर जोड़ी मनाय। ओम चंग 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 चपल चलंता। ओम हनु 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 हनुमंता। ओम हं हं हंका देत कपि चंचला। ओम संग संग सहोमि पराने खलदाला। अपने जनों को तुरत उबारो सुमिरत होई आनंद हमारो। यह बजरंग बान जेहि मारे तोहि कहो फिरो कौन उबारे। पाठ करे बजरंग बान की हनुमान रक्षा करे प्राण की। यह बजरंग बान धूप दय ओरु जपो हमेशा ताके तन नहीं रहे कलेसा। प्रेम प्रीति कपि भोज सदा धरे उरोध्यान तेहि के करज सकल शुभ सिद्ध करे हनुमान। जय हनुमंत संत हितकारी सुनो लीजे प्रभु आराज हमारी। जना के काज विलंब न कीजे आतुर दौड़ महासुख दीजे। जैसे कूदू कूदी सिंधु महिपारा सुरस बदन पैठी विस्तारा। आगे जाऊं लंकिनी रोका मरेहु लख लाथ गौसुर लोका। जय विभीषण को सुख दीन शीत निरखी परम पद लीनः। बाग उजारी सिंधु मह बोरा अति आतुर जम कातर तोरा। अक्षय कुमार मारी संहारा लूम लपेटे लंको को जारा। लह समानो लंक जरी गाये जय जय ध्वनि सुरपुर मुँह भाई भाई। अब विलंबे कोहि करन स्वामी कृपा करो हो उर अंत जामी। जय जय लखन प्राण के दाता आतुर हो सुख दुख करो निपाता। जय गिरिधर जय जय सुख सागर सुर समूह समरत भटनागर। ओम हनु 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 हनुमंत हटीले बौरही मारु ब्रज की कीले। गदा बजाइले बौरही माझ महाराज प्रभु दास उबार। ओंकार हंकार महाप्रभु धाबे ब्रज गदा हुनु विलंब न लावे। ओम हिं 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 हनुमंत कपीसा। ओम हुं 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 हनु और उड़सीसा। सत्य हुओ हरि शपथ पाइके राम दूत धरु मारु धाई के। जय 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 हनुमंत अगाधा दुख पाबत जन केहि अपराधा। पूजा जाप तप नेम आचारा नहीं जानत हो दोष तुम्हारा। वन उपवन मगो गिरि गृह माही तुम्हारा बलो हम डरपत नाही। पायो पौड़ कर जौड़ी मनाबो यही अवसर अबकेहि गौराबो। जय अंजनी कुमार बलवंत शंकर सुवन धीर हनुमंता। बदन कराल काल कुल घालका राम सहाय सदा प्रतिपालक। भूत प्रेत पिशाच निशाचर अग्नि बेताल काल मारी मोर। इन्हें मारो
তোহি শপথ রাম কি, রঘুনাথ নাম মর্যাদা নাম কি। জনক সুতা হরি দশ কহব, তাকি শপথ বিলম্ব ন লাভে। জয় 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 ধ্বনি সৌত আকাশা, সুমিরত হত দুঃসহ দুঃখ নাশা। চরণ শরণ করি জহি মানবৌ, ইহাই অবসর अब कही गोहरावो। उठू उठू चलू तही राम दुहाई, पायो पड़ो कर जोड़ी मनाई। ओम चंग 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 चपल चलंत, ओम हनु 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 हनुमंता। ओम हंग हंग हंक देतो कपि चंचल, ओम संग संग सहोमि पड़ाने खलदल। आपन जनों के तुरत उबाड़, सुमिरत हो आनंद हमारे। यह बजरंग बान जेहि मारे, तो ही कह फिर कौन उबारे। पाठ करे बजरंग बान की, हनुमान रक्षा करे प्राण की। यह बजरंग बान जो जापे, ताते भूत प्रेत सब कांपे। पाठ करे बजरंग बान की, हनुमान रक्षा करे प्राण की। এবং ইহ বজরঙ্গ বান जो जापे, তাতে ভূত প্রেত সব কাঁপে। ধূপ দেয় অরু জপ हमेशा, ताके तन नहि रहे कालेशा। प्रेम प्रतीति ही कपि भजय, सदा धरौ उरोधान, तेहि के कारज सकल शुभ, सिद्ध कर हनुमान। जय हनुमंत संत हितकारी, सुनो लीजे प्रभु आराज हमारी। जनय के काज विलम्ब न कीजे, आतुर दौड़ी महासुख दीजे। जैसे कूदी सिंधु महिपारा, सुरसा बदन पेठी विस्तारा। आगे जाए लंकिनी रौका, मरेहु लथ गोई सुर लोका। जय विभीषण क्यों सुख दीनहा, शीत निरोखी परम पद लीनहा। बाग उजाड़ी सिंधु मो बोरा, ओती आतुर जम कातर तोरा। अक्षय कुमार मारी संहारा, लूम लपेट लंक को चारा। लहो सम्मान लंको जरि गायो, जय जय ध्वनि सुरपुर मोय भायो। अब विलम्ब कोहि कारण स्वामी, कृपा करु उड़ अंतर्जामी। जय जय लक्षण प्राण के दाता, आतुर हो दुख करो निपाता। जय गिरिधार जय जय सुख सागर, सुर समूह समरत भाटनागर। ओम हनु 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 हनुमंत हटिले, बौराही मारु बर्जो की किले। गदा बजाइले वीर बौराही मारो, महाराज प्रभु दास उबारो। ओंकार हंकार महाप्रभु धावो, ब्रज गदा हुनु विलम्ब न लाभो। ओम हिं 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 हनुमंत कपिसा, ओम हुं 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 हनु और उड़सीसा। सत्य हबु हो ओरि शपथ पाइके, राम दूत धरु मारु थाइके। जय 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 हनुमंत अगाधा, दुख पावत जन के ही अपराधा। प्रिया जप तप नेम आचारा, नहीं जानत हे दास तुम्हारा। वन उपवन मग गिरि गृह माही, तुम्हारा बल हाम डरपत नाही। पायो पौड़ कर जौरे मनाबो, यही अवसर अब कही गौराबो। जय अंजनी कुमार बलवंता, शंकर सुवन धीर हनुमंता। बदन कराल काल कुल घालक, राम सय सदा प्रतिपालक। भूत प्रेत पिशाच निशाचर, अग्नि बेताल काल मारी मोर। इनहि मारु तेहि शपथ राम की, रघुनाथ मर्यादा नाम की। जनक सुता हरि दास कहाबो, ताकि शपथ विलम्ब न लाभ। जय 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 ध्वनि होत आकाशा, सुमिरत होत दुस्सह दुःख नाशा। चरण शरण करी जरि मानबौ, यही अवसर अब केहि गौराबो। उठू उठू चलू तही राम दुहाई, पायो पार कर जोड़ी मनाई। ओम चंग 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 चपल चलंता, ओम हनु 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 हनुमंता। ओम हंग हंग हंक देती कपि चंचल, ओम संग संग सहोमि पड़ने खलदल। अपने जनों के तुरत उबारो, सुमिरत हो आनंद हमारे। यह बजरंग बान जेहि मारे, तुही कोहु फिर कौन उबो। पाठ करे बजरंग बान की, हनुमान रक्षा करे प्राण की। यह बजरंग बान जो जा धूप दय ओरु जापे हमेशा, ताके तनो नहीं रहे कलेशा। प्रेम पतित ही कपि भोजो, सदा धरे उड़ो ध्यान, तेहि के करजो सकल शुभ, सिद्ध करे हनुमान। जय हनुमंत संत हितकारी, सुनो लीजे प्रभु आराज हमारी। जनों के काज विलम्ब न कीजे, आतुर दौड़ी महासुख दीजे।
जैसे कूदी सिंधु महिपारा सुरसा बदन पेठी बिस्तारा। आगे जाए लंकिनी ब्रोका मारेहु लाखो लाथो গই সুর লোক। জয় বিভীষণকো সুখ দিনহা শীত নিরক্ষী পরম পদ লিনহা। বাগু উজারি সিন্ধু মোহু বোড়া অতি আতুর জম কাতর তোরা। অক্ষয় কুমার মারি সংহারা লুম লপেট লঙ্ক কো জারা। লহু সমান লঙ্ক জরি গাই জয় জয় ধ্বনি সুরপুর মহি ভয়। অববিলম্ব কেহি করণ স্বামী কৃপা করো উড়ো অন্তর্যামী। জয় জয় লক্ষণ প্রাণকে দাতা আতুর হো দুঃখ করো নিপাতা। জয় গিরিধার জয় জয় সুখ সাগর সুর সমূহ সমরত ভটনাগর। ওম হনু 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 হনুমন্ত হোটিলে বৌরেহি মারু ব্রজকে কিলে। জয় গিরিধার গরদা বজালই বৌরেহি মারো মহারাজ প্রভু দাস উবারে। ওঙ্কার হংকার মহাপ্রভু ধাব ব্রজ গরদা হনু বিলম্ব ন লাভ। ওম হ্রিং হিং হিং হনুমন্তা কপিসা হোম হুং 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 হনু और উড়শিসা। সত্য হউও উড়ি সাপত পাইকে রামদূত ধরু মারু ধাইকে। জয় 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 হনুমন্ত অগদা দুঃখ পাবত জনকেহি অপরাধা। पूजा जाप ताप नेम आचरा नहीं जानत हो दास तुम्हारा। बन उपवन मग गिरी गहु माही तुम्हार बोलो हम डरपत नहीं। पायो पड़ो करो जोड़ी मानाबो यही अवसर अब केहि गौराबो। जय अंजनी कुमार बलवंता शंकर शोभान धीर हनुमंता। बदन करालो कालो कुलो खालक राम सहाय सदा प्रतिपालक। ভূতপিত পিশাচ নিশাচার অগ্নি বেতাল কাল মারি মারো ইনহি মারু জনক সুতা হরিদাস কহাবে তাকি শপথ বিলম্ব ন লাভে। জয় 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 ধ্বনি হতো আকাশা সুমির চরণ শরণ করি জড়ি মানাবো ইহাই অবসর অবকেহি গৌরাব। উঠু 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 চলু তৈ রাম দুহাই। ওম চাং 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 চপল চলন্তা। ওম হনু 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 হনুমন্তা। ওম হং হং হংকা দেতি কপি চঞ্চলা। আপন জনকৌ তুরত উবারো সুমিরত হই আনন্দ হমারো। পাঠ করে বজরঙ্গ বান কি হনুমান রক্ষা করে প্রাণ কি। यही बजरंग बाण जो जापे ताते भूत पेत सब काजे। धूप दई उरु जपे हमेशा ताके तनो नहीं रहे कलेशा। प्रेम पतिहि कपि भोजौ सदा धरौ उड़ ध्यान तेहि के करज सकल शुभ। सिद्ध करे हनुमान जय हनुमंत संत हितकारी। सुनो लीजे प्रभु अराज हमारी। जनों के काज विलम्ब न लो कीजे आतुर दौड़ी महासुख दीजे। जय श्री कुदी सिंधु महिपारा सुरसा बदन पेठी बिस्तरा। आगे जाई लंकिनी रोका मारिहु लाथो गु सुरलोका। जय विभीषण को सुख दिनहा শীত নিরক্ষী পরম পাদলীনহা। ব্রাগ উজারি সিন্ধু মহি বোরা অতি আতুর যম কাতর তোরা। অক্ষয় কুমারী মারি সংহারা লুম লপেট লঙ্ক কো জারা। লহ সমান লঙ্ক জরি গাই জয় জয় ধ্বনি সুরপুর মো ভই। অব বিলম্ব কহি করণ স্বামী কৃপা করু উড়ো অন্তর্যামী। জয় জয় লক্ষণ প্রাণকে দাতা আতুর হো দুঃখ করি নিপাতা। জয় গিরিধর জয় জয় সুখ সাগর ईसुर সমূহ সমরত ভটনাগর। ওম হনু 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 হনুমন্ত হটিলে বৌরিহি মারু ব্রজকে কিলে। গদা বজাইলে বৌরিহি মারো মহারাজ প্রভু দাস উবার। ওঙ্কার হংকার মহাপ্রভু ধাব ব্রজগদা হনু বিলম্ব ন লাভ। গজা বজাইলে বৌরিহি মারে মহারাজ প্রভু দাস উবার। ওঙ্কার হংকার মহাপ্রভু ধাব ব্রজগদ হনু বিলম্ব ন লাভ। ওম হ্রিং হিং হিং হনুমন্তা কপিসা। ওম হুং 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 হনু और উড়শিসা।
সত্য হইয়ে হরি শপথ পাইকে রামদূত ধরু মারু ধাইকে। জয় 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 হনুমন্তা অগাধা দুঃখ পাবত জন কেহি অপরাধা। পূজা জপ তপ নেম আচারা নেহি জানত হো দাস তুমারা। বন উপবন মগ গিরি গৃহ মাহি তুমারো বলো হামো ডরপত নাহি। পায়ো পাউড় কর যেন মানাবো ইহাই অবসর অবকেহি গৌরাবো। বন জয় অঞ্জনী কুমার বলবন্তা শঙ্কর সুবান ধীর হনুমন্তা। বদন कराल काल कुल घालक राम सहाय सदा प्रतिपालक। ভূত প্রেত পিশাচ নিশাচর অগ্নি বেতাল কাল মারি মোড়। ইনহি মারু তহি শপথ রাম কি রঘুনাথ মর্যাদা নাম কি। জানক সুতা হরিদাস কহাব অকি শপথ বিলম্বন লাভ। জয় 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 ধুনি হতো আকাশা সুমিরত হতো দুঃসহ দুঃখ নাশা। জানক চরণ শরণ করি জরি মানব ইহাই অবসর অবকেহি গৌরাব। উঠু উঠু চলু তহি রাম দুহাই পায় পর কর জরি মনাই। ওম চং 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 চপল চলন্তা ওম হনু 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 হনুমন্তা। ওম হং হং হংকা দেতি কাপি চঞ্চল ওম সং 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 সহিম পরাণে খলদলা। আপন জনক তুরাত উবার সুমিরত হই আনন্দ হমারে। ইয় বজরঙ্গ বান যেহি মারে তোহি কহ পীর কোন উবারে। পাঠ করে বজরঙ্গ বান কি হনুমান রক্ষা করে প্রাণ কি। यही बजरंग बाण जो जापे ताते भूत प्रेत स कांपे। पाठ करे बजरंग बाण की हनुमान रक्षा करे प्राण की। धूपदाय ओरु जापे हमेशा ताके तन नही रही कलेशा। प्रेम प्रतीत ही कपि भोजौ सदा धर उरोध्यान तेहि के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान। जय हनुमंत सत्य हितकारी सुन लीजे प्रभु अरज हमारी। জনকে কাজ বিলম্বন কিজে আতুর দৌড়ি মহাসুখ দিয়েছে। জয় শ্রী কুদু সিন্ধি মহিপারা সুরসা বদন পৈঠি পিস্তরা। আগে যায় লঙ্কিনী রোকা মারে হু লাথ গই সুর লোকা। জয় বিভীষণ কো শৌখ দিনহা সীতা নিরক্ষী পরম পাদ লীনহা। বাগ উজারি সিন্ধু মোহবোরা অতি আতুর যম কাতর তোরা। অক্ষয় কুমার মারি সংহরা লোমে লপেট লঙ্কক যারা। লহ সম্মান লঙ্ক চরি গই জয় জয় ধ্বনি সুরপুর মো ভই। অববিলম্ব কহি করণ স্বামী কৃপা করু উড় অন্তর্যামী। জয় জয় লক্ষণ প্রাণকে দাতা আতুর হই দুঃখ করো নিপাতা। জয় গিরিধর জয় জয় সুখ সাগর সুরহ সমূহ সম্বরত ভট্টনাগর। ওম হনু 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 হনুমন্ত হটিলে বৌরিহি মারু ব্রজকি কিলে। গদা বজইলে বৌরিহি মারো মহারাজ প্রভু দাস উবারো। অঙ্কার হংকার মহাপ্রভু ধাবে ব্রজগদা হনু বিলম্বন লাভে। ওম হ্রিং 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 হনুমন্তা কপিসা ওম হুং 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 হনু আর উর্ষিসা। সত্য হুই হরি শপথ পাইকে রাম দূত ধরু মারু ধাইকে। জয় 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 হনুমন্তা অগাধা দুঃখ পাবত জন কেহি অপরাধা। পূজা জপ তপ নেমে আচারা নেহি জানত হো দাস তুমারা। বন উপবান মগ গিরি গৃহ মাহি তুমার বল হাম ডরপত নহি। পায় পৌর কর জরি মানব ইহি অবসর অবকেহি গৌরাব। জয় অঞ্জনী কুমার বলবন্তা শঙ্কর সুবন ধীর হনুমন্তা। বদন कराल काल কলু ঘালক রাম সহায় সদা প্রতিপালক। ভূত প্রেত পিশাচ নিশাচর অগ্নি বেতাল কাল মারি মর। ইনহে মারুহু তোহি শপথ রাম কি রঘুনাথ নাম মর্যাদা নাম কি। জানক সুতা হরি দাস কহাব তাকি শপথ বিলম্বন লাভ। জয় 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 ধুনি হতো আকাশা সুমিরত হতো দুঃসহ দুঃখ নাশা। চরণ শরণ করি জরি মানাব ইহাই অবসর অবকেহি গৌরাব। উঠু উঠু চলু তহি রাম দুহাই পায় পৌর কর জরি মনাই। ওম চং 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 চপল চলন্তা ওম হনু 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 হনুমন্তা। ওম হং হং হংকা দেত কপি চঞ্চল ওম সং সং সহমি পরাণে খলদল। আপন জনকে তুরাত উবার
सुमिरत हो आनंद हमारे। यह बजरंग बाण जेहि मारे, তোহি কহো ফির কোনো উবারে। পাঠ করে বজরঙ্গ বাণ কি হনুমান রক্ষা করে প্রাণ কি। ইহ বজরঙ্গ বাণ जो जापे ताते भूत पेत सब कांपे। धूप देय उड़ जप हमेशा ताके तन नहि रहे कलेशा। प्रेम प्रतीत हि कपि भक्ति सदा धर उड़ ध्यान तेहि के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान। जय हनुमंत संत हितकारी सुनली जे प्रभु अराज हमारी। जनके काज विलम्ब न कीजे आतुर दौड़ी महासुख दीजे। जय से कुदी सिंधु महिपारा सुरसा बदन पेटी बिस्तरा। आगे जाई लंकिनी रोका मारिहुर लाथ गई सुर लोका। जय विभीषण को सुख दीनहा शीत निरखी परम पद लीनहा। ब्लैगो जारी सिंधु मही बोरा অতি আতুর যৌম কাতর তোরা। অক্ষয় কুমার মারি সংহারা লুম লপেট লঙ্ক কুজারা। লও সমান লঙ্ক জরি গাই জয় জয় ধ্বনি সুরপর মই ভই। অববিলম্ব কহি করণ স্বামী কৃপা করহ উড় অন্তর্যামী। জয় জয় লক্ষণ প্রাণকে দাতা আতুর হো দুঃখ করহ নিপাতা। জয় গিরিধর জয় জয় সুখ সাগর সুর সম সমরত ভট্টনাগর। ओम हनु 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 हनुमंता हटिले बौरही मारु ब्रजो के कीले। गदा बजैले बौरही माझे महाराज प्रभु दास उबार। हंकार हंकार महाप्रभु धाबो ब्रज कदा हनु विलम्बन लाभ। ओम हिं हिं हृं हनुमंत कपिसा ओम हुं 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 हनु और उड़सीसा। सत्य हुए हरि शपथ पाइके राम तौत धरु मारु धाइके। जय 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 हनुमंत अगाधा दुख पावत जनके ही अपराधा। प्रिया जप तप नेम आचरा नहीं जानत हो दास तुम्हारा। वन उपवन मग गिरी गृह माही तुम्हारा तुम बोलो हम डरपत नाही। पायो पौड़ कर जोरी मानबो यही अवसर अब के गौराबो। जय अंजनी कुमार बलवंता शंकर सुबन धीर हनुमंता। बदन कराल काल कुल घालका राम सहाय सदा प्रतिपालक। भृत प्रेत पिशाच निशाचार अग्नि बेताल काल मारी मरो। इनहे मारु तेहि शपथ राम की रघुनाथ मर्यादा नाम की। जानक सुता हरिदास कहाबो ताकि शपथ विलम्ब न लाभ। जय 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 ध्वनि होत आकाशा सुमिरत होत दुस्सह दुःख नाशा। चरण शरण करी जोरी मानाबो इहाई अवसर अबके गौराबो। उठो उठो चलो तुहि राम दुहाई पाय परो कर जोरी मनाई। ओम चंग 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 चपल चलंता ओम हनु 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 हनुमंता। ओम हं हं हंका तेति कप चंचल ओम सं सं सहुमी पराने खलदल। अपने जनके तुरत उबार सुमिरत होई आनंद हमार। यही बजरंग बाण जेहि मारे তোহি কহ ফির কোনো উবারে। পাঠ করে বজরঙ্গ বাণ কি হনুমান রক্ষা করে প্রাণ কি। यही बजरंग बाण जो जापे ताते भूत प्रेत सब कांपे। धूप देय उड़ जप हमेशा ताके जन तन नहि रहे कलेशा। प्रेम प्रतीत ही कपि भोजई सदा धरे उड़ ध्यान तेहि के कार्य सकल शुभ सिद्ध करे हनुमान। जय श्री राम जय श्री राम जय हनुमान जय हनुमान। আজকের ভিডিওটা কেমন লাগলো অবশ্যই সবাই কমেন্টে জানাবেন। অনেক ভুল ভ্রান্তি হয়েছে এবং ভিডিওর মাধ্যমে অনেক কাশি হয়েছে। আমার শরীরটা ঠিক ভালো নেই, তার জন্য আমাকে একটু ক্ষমা করে দেবেন এই কাশির জন্য। আর ভুল ভ্রান্তি একটু ক্ষমা করে দেবেন। সবাই ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন এবং আমার পাশে থাকবেন এবং নিকট আত্মীয় স্বজন বন্ধুবান্ধবদের সঙ্গে ভিডিওটা একটু শেয়ার করে দেবেন। আর নতুন যারা এই ভিডিওটা দেখছেন প্লিজ আমার চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে দেবেন এরকম ভিডিও পেতে। টাটা বাই বাই।